अब चुचुहियन के हो खतावे शोर हो, चारू ओर लौके लागल सगरो अजोर हो, सगरो अजोर हो, सगरो अजोर हो। देख अब चुचुहियन के हो खतावे शोर हो, चारू ओर लौके लागल सगरो अजोर हो। गाविला भजनवा माई हो चंदनवा, संजय अजय के जवारिया। यार काहे नइखू खोलत ए मैया, अपन बाजार के वारिया। यार काहे नइखू खोलत ए मैया, अपन बाजार के वारिया। बेटवा पुकारे आई के दुआरे, होई गइल भोरा बिनु सारिया। यार काहे नइखू खोलत ए मैया, अपन बाजार के वारिया। यार काहे नइखू खोलत ए मैया, अपन बाजार के वारिया। रुद्र रिकॉर्डिंग स्टूडियो गोरखपुर। मोबाइल नंबर 84 23 59 77 72।